गौसपुर खां रिपोर्ट करे रहियो आहे ज़ुहैब अहमद फहीम। गौसपुर भरिसां तंगवाणी लिंक रोड ते मुख़्तलिफ़ शहरनि खे ॻंढींदड़ नसीर पुल जे केतिरनि ई सालनि खां मरम्मत न थियण सबबि सवे सफ़र कंदड़ शहरी सख़्त परेशान। सवे गाॾियूं ख़राब, पुल सबबि मुतासिर। मुसाफ़िर गाॾी वारनि जो एहतजाज। मिलियल तफ़सील मूजिबि त ज़िले जैफ़ाबाद ऐं किशमोर ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि खे ॻंढींदड़ हिन अहम पुल जी गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां ज़बून हाली सबबि रोज़ाना गुज़रंदड़ सवे गाॾी मालिकनि खे सख़्त तकलीफ़ुनि सां मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे, जंहिं लाइ इलाइक़े जो अवाम सरापा एहतजाज पिणु लाहे। मुसाफ़िर गाॾियुनि जी केतिरनि ई ड्राइवरनि ऐं भरपासे जे मुतासिरनि मीडिया ॾोह दाहींदे चयो त मुख़्तलिफ़ शहरनि खां रोज़ानो जी बुनियाद ते सवे गाॾियूं अच वञ करनि थियूं, जिन खे हिन पुल तां गुज़रण लाइ सख़्त तकलीफ़ुनि सां मुंहुं ॾियणो पए थो ऐं ख़राब रोड ऐं खॾनि सबबि केतिरियूं गाॾियूं किरी पयूं आहिनि। ख़ासि करे लोड सां भरियल गाॾियुनि लाइ त ही पुल मुसीबत बणियल आहे। मुतासिरनि इलाइक़े जे चूंडियल MNA मीर शबीर अली ख़ान बिजाराणी खे अपील कई त तुर्त हिन पुल जी मरम्मत कराए असांखे हिन अज़ाब मां छुटकारो ॾियारियो वञे, न त एहतजाज जो दायरो वधायो वेंदो।